कोविड-19 महामारी दे चलदे स्वतंत्रता दिवस मनाने लेई सरकार ने जारी कीते दिशा निर्देश। जम्मू ते उधमपुर जिलें च कोविड-19 महामारी दे फैलाव गी रोकने लेई वीकेंड पाबंदियां अज्जै थमां शुरू। संघर्ष विराम दियें लगातार खिलाफवर्जियें च सिखलाई याफ्ता आतंकवादियें दी घुसपैठ करोआने दियें पाकिस्तानी भैड़ियें चालें गी सोहगा भारती फौजियें आसेआ कीता जा करदा नाकाम, आखेआ जम्मू कश्मीर डीजीपी होरें। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुंदा स्वागत ऐ। में राजन बड़ेयाल ते हून खबरां विस्तार कन्नै। पिछले ब'रे थमां किश हटियै इस बारी लाल किला दिल्ली दे मुक्ख स्वतंत्रता समारोह समेत सभनें कार्यक्रमें दौरान आपसी छिंडा बनाई रक्खने, मास्क पाने, सैनिटाइजेशन ते बड्डे किट्ठ नेईं लोआने जनेह् कोविड-19 दी रोकथाम आह्ले उपाएं दी पालना कीती जाग। उआं इस ब'रे दे स्वतंत्रता समारोहें दी शान ते उत्साह च कोई कमी नेईं औग। गृह मंत्रालय पासेआ जारी कीते गेदे इक हुक्मै च आखेआ गेआ ऐ जे स्वतंत्रता समारोह बनकदे तरीके कन्नै गै मनाया जाग। सभनें राज्यें दे मुक्ख सचिवें ते केंद्र शासित प्रदेशें दे प्रशासनिकें गी लिखी गेदी चिट्ठी च आखेआ गेआ ऐ जे स्वतंत्रता समारोह मनांदे बेल्लै रोकथाम आह्ला उपाय ते गृह मंत्रालय ते सेह्त ते परिवार कल्याण मंत्रालय दे दिशा निर्देशें दी लाजमी तौरा उप्पर पालना कीती जा। एह्दे च आखेआ गेआ ऐ जे कार्यक्रमें दौरान लोकें दे बड्डे किट्ठ नेईं लोआने जाने ते टैक्नोलाजी दी बद्धोबद्ध बरतून करियै बनकदे ढंगा कन्नै समारोह करोआए जान। जम्मू च वीकेंड लाकडाउन तैह्त अज्ज संझां 6 बजे थमां पाबंदियां लागू होई गेइयां न, जेह्ड़ियां कोविड मामलें च होआ करदे बाद्धे गी दिखदे होई लाइयां जा करदियां न। लाकडाउन दियां एह् पाबंदियां हर शुक्रवारें संझां 6 बजे कोला लागू होइयै जाङन ते सोमवार बडलै 6 बजे तोड़ी जारी रौह्ङन। इस बारै जम्मू दे जिला मजिस्ट्रेट हुंदे आसेआ जारी हुक्मै मताबक सिर्फ दोआइयें, फल सब्जियें ते दुद्ध देहीं सरबंधी दुकानां गै खु'ल्लियां रौह्ङन। मैडिकल सेवाएं समेत होर दूई जरूरी सेवाएं आह्ले मैह्कमें दे कर्मचारियें गी अपना शनाख्ती कार्ड पेश करने उप्पर गै औने जाने दी इजाजत होग। इ'नें पाबंदियें गी कुसै बी चाल्ली दी खिलाफवर्जी कन्नै सख्ती कन्नै निब्बड़ेआ जाग। इ'यां गै उधमपुर च बी अज्जै थमां हर शुक्रवार रातीं 10 बजे थमां सोमवार बडलै 5 बजे तोड़ी लाकडाउन दियां पाबंदियां लाइयां जा करदियां न। उआं जरूरी सेवाएं गी इंदे कोला बाह्र रक्खेआ गेदा ऐ। प्लेसेस में मास्क ना पहनने पर 500 रुपए तक का जुर्माना हो सकता है। पब्लिक प्लेसेस पे स्पिटिंग करने पर भी जुर्माना हो सकता है। दुकानों में फिजिकल डिस्टेंसिंग ना मेंटेन करने पे 3000 तक का जुर्माना हो सकता है। तो इसी तरह मैं लोगों से ये अपील भी करना चाहूँगी और उनको एक तरह से बताना चाहूँगी कि आगे आने वाले समय में आपको और ज़्यादा सतर्क रहने की ज़रूरत है और आप एडमिनिस्ट्रेशन का साथ दें और वो सभी नियमों का पालन करें। रामबन जिले दे किश इलाकें च कोविड-19 दी पुश्टी आह्ले मामलें च चानचक्क बाद्धा होने कन्नै जिला मजिस्ट्रेट होरें राश्ट्री आपदा प्रबंधन कानून तैह्त पाबंदियां परतियै लागू करी दित्तियां न। जिले दे एसएसपी हसीबुर रहमान होरें दस्सेआ जे कानून दी खिलाफवर्जी करने आह्लें कोला हुनै तोड़ी 1,20,000 रपेऽ दी रकम जुर्माने दे तौरा पर वसूल कीती गेई ऐ। इस्सै दौरान इ'नें कानूनें दी खिलाफवर्जी करने आह्लें कन्नै सख्ती कन्नै पेश औंदे होई डोडा दे जिला प्रशासन ने बी 149 लोकें गी जुर्माना कीता ऐ ते एह्दे अलावा जिले दे भटियास जनेह् दूर दरेडे इलाके च केइयें मोटर गड्डियें गी बी जब्त कीता ऐ। करेंगे ताकि लोगों में एक मैसेज आए कि ये वायरस अभी तक सोसाइटी के अंदर है, हमारे इलाके में मौजूद है, तो इससे बचने के लिए जितने भी प्रिकॉशंस लेने की ज़रूरत है, वो हम इंश्योर करें। चलते हुए आज हमने एक नाका यहाँ पे लगाया है कि हम देखेंगे जो भी वायलेट कर रहा है एसओपी, चाहे कोई सोशल डिस्टेंसिंग नॉर्म्स तोड़ रहा है, चाहे मतलब कोई ऐसे मास्क के बगैर है, तो उसको हम वहीं पे ऑन स्पॉट फाइन कर रहे हैं, ताकि उनको एक मैसेज जाए पूरे डिस्ट्रिक्ट में, वो समझें कि इन चीज़ों की अहमियत है और ये सब जो है हम जम्मू कश्मीर पुलिस दे डायरेक्टर जनरल दिलबाग सिंह होरें अज्ज आखेआ ऐ जे किश चिरें थमां पाकिस्तानी फौज आसेआ कीती जाने आह्ली खिलाफवर्जी दियें घटनाएं च खरा मता बाद्धा होआ, जिंदा मुक्ख मकसद सिखलाई याफ्ता आतंकवादियें दी कब्जा लाइन ते इस पासै घुसपैठ करोआना ऐ। उआं डीजीपी होरें आखेआ जे सौह्गे भारती फौजी इ'नें खिलाफवर्जी दा बराबर जवाब देइयै पाकिस्तान दियें भैड़ियें चालें गी नाकाम बना करदे न। इक सोआलै दे जवाबै च डीजीपी होरें आखेआ जे कश्मीर वादी च कम्म करदा करदे बक्ख-बक्ख आतंकवादी संगठनें दे सिरे दे कमांडरें गी मारियै सुरक्षा बलें ते पुलस ने शानदार कामयाबी हासल कीती ऐ। उ'नें भरोसा जताया जे पुलस ने ते सुरक्षा बल केंद्र शासित प्रदेश च बाकी बचे दे आतंकवादियें दा बी सफाया करी देङन। डीजीपी होर उधमपुर च इक ओपन एयर जिम दा उद्घाटन करदे परैंत मीडिया गी संबोधित करा करदे हे। ज़रूरी एक्सरसाइजेज जो उनको करनी होती हैं बुज़ुर्गों को अपना बॉडी को फिट रखने के लिए, बच्चों को अपने शरीर को फिट रखने के लिए, उसका इंतजाम भी पार्क के अंदर हो। रियासी च पुलिस दे सिविक एक्शन प्रोग्रामै तैह्त 7 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै त्यार कीते गेदे ओपन एयर जिम दा उद्घाटन करने मगरा पुलसा दे डायरेक्टर जनरल दिलबाग सिंह होरें आखेआ जे आतंकवादियें पासेआ लोकें गी घरें दे बाह्र निकलने खलाफ धमकाए जाने दे मद्देनजर बलें दी गश्त बधाई दित्ती गेई ऐ ते मकामी लोकें च विश्वास ब्हाल करने आस्तै नेकां होर उपाऽ बी कीते जा करदे न। उ'नें आखेआ जे पुलिस गी इ'नें धमकियें दी जानकारी ऐ। पिछले इक म्हीने दौरान घाटी च केईं आतंकवादी मारे गे न ते उं'दे केईं समर्थक बी गिरफ्तार कीते गे न। अपने देश के हित की बात करते हैं, अवाम के हित की बात करते हैं, मगर जब वो बात करते हैं, उनको पाकिस्तान से चल रहे ट्विटर हैंडल से धमकियां आती हैं, उनको जर्मनी में बैठे हुए पाकिस्तान के जो टाउट हैं, वहाँ से धमकियां देते हैं, दुबई में बैठे हुए ऐसा लोग करते हैं। एक एलिमेंट था जिसको हमने दुबई से पकड़ के लाया, अभी पर्चा उसके ऊपर चल रहा है। आने वाले टाइम में भी ये धमकियों फमकियों वालों का ख्याल भी रखा जाएगा और मिलिटेंट के साथ साथ इनको भी जरूर कानून के दायरे में लाया जाएगा। जम्मू कश्मीर केंद्र शासित सरकार ने अज्ज प्रदेश दे 20 जिलें दे डिप्टी कमिशनरें दे हक्कै च राज्य आपदा प्रबंधन फंड तैह्त 50 करोड़ रपेऽ दी राशि मंजूर कीती ऐ, तां जे कोविड-19 दी रोकथाम बारै जतनें गी होर तेज कीता जाई सकै। इस सरबंधै च मुक्ख सचिव बीवीआर सुब्रमण्यम हुंदी अध्यक्षता च अज्ज श्रीनगर च राज्य कार्यकारिणी दी कमेटी दी बैठक लग्गी। जम्मू कश्मीर च कल कोरोना वायरस दे 718 नमें मामले दर्ज कीते गे, जिंदे च जम्मू प्रांता थमां 117 ते कश्मीर वादी थमां 601 मामले सामने आए न। एह्दे कन्नै कुल पाजिटिव मामले 16,429 होई गे न। इंदे चा कुल पाजिटिव मामले न 7438, जेल्लै के 8709 ठीक बी होई गेदे न ते 282 दी मौत बी होई चुकी ऐ। तोआईं मुल्खा अंदर पिछले 24 घैंटे दौरान कोरोना वायरस दे 34,602 मरीज ठीक होई गे न, जेल्लै के कल 740 कोरोना मरीजें दी मौत होई गेई, जिनेंगी रलाइयै हुनै तोड़ी इस वायरस कन्नै मरने आह्ले लोकें दी गिनतरी 30,601 तोड़ी जाई पुज्जी ऐ। उआं इस महामारी कारण मृत्यु दरा च लगातार कमी आवा करदी ऐ ते एह् 2.37 फीसदी होई गेई ऐ। डोडा दे मैडिकल कालेज अस्पतालै च कोविड-19 टैस्टिंग मशीन स्थापत करी दित्ती गेई ऐ। जम्मू कश्मीर दे कुसै बी मैडिकल कालेज च लग्गी दी एह् अपनी किस्मा दी पैह्ली मशीन ऐ ते एह्दा उद्घाटन गवर्नमेंट मैडिकल कालेज दे प्रिंसिपल डाक्टर तारिक परवेज अहमद होरें कीता। इस मशीन उप्पर इक घैंटे च 69 टैस्ट कीते जाई सकदे न। इस मशीन कन्नै कोविड टैस्टिंग दा जम्मू पर पेदा बोझ बी घट्ट होई जाग ते डोडा च टैस्ट करने दी प्रक्रिया च तेजी औग। रिस्पांस के बारे में पता चलेगा और लोगों की एंटीबॉडी लेवल आगे क्या रहती हैं, उसके बारे में पता चलेगा। ये हम इसको अभी जल्दी पब्लिक के लिए भी शुरू करने वाले हैं। ये जो टेस्ट है, इसकी लागत लगभग पर टेस्ट को 700 रुपये के करीब हमने रखी है। 500 रुपये हमें खुद पड़ती है कंपनी की तरफ से और 700 रुपये के करीब हमने इसको फिक्स करना है, क्योंकि ये पब्लिक यूटिलिटी का मसला है। इसमें पर आवर 60 टेस्ट निकलते हैं। डोगरी खबरें दा एह् बुलेटिन अज्ज जारी ऐ, पर पैह्ले कोरोना वायरस बारै इक म्हत्तवपूर्ण सनेहा। एक सर्किट हाउस। नोवल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसते और छींकते वक्त अपने मुंह पर रुमाल और टिश्यू रखकर इसे फैलने से रोक सकते हैं। दीदी, ये देखो। नोवल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसी और छींक के बाद और बच्चे को छूने से पहले अपने हाथों को साबुन से धोकर इसे फैलने से रोक सकते हैं। अपनी सुरक्षा के लिए हमारी मदद करें। अगर आपको खांसी, बुखार या सांस लेने में तकलीफ हो तो तुरंत नजदीकी स्वास्थ्य केंद्र जाएं या हेल्पलाइन नंबर 911123978046 पर संपर्क करें। खबरें दे बुलेटिन च तुं'दा परतियै स्वागत ऐ ते हून लैने आं अगली खबर। लेफ्टिनेंट गवर्नर गिरीश चंद्र मुर्मू होरें अज्ज केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च पशुएं ताईं फीड तैयार करने आह्ले यूनिट ते चारा विकसित करने आह्लियां इकाइयां लाने बारै इक व्यापक नीति ते दिशा निर्देश जारी कीते न। इ'नें दिशा निर्देशें च एह्कड़े यूनिट लाने च हासल होने आह्ली सब्सिडी ते रौह् रियायतें दी जानकारी दित्ती गेदी ऐ। एह् व्यापक नीति त्यार करने आस्तै पशु ते भिड्ड पालन मैह्कमे दी सराहना करदे होई उपराज्यपाल होरें डेयरी कन्नै जुड़े दे उत्पादन सरबंधी उद्योग दे विकास बाद्धे आस्तै कैटल फीड ते चारा विकसित करने आह्ले यूनिटें दी जरूरता उप्पर जोर भरेआ। उ'नें आखेआ जे इस स्कीमा तैह्त हासल करवाई जा करदी सब्सिडी ते रियासतें कन्नै नेकां उद्यमियें गी कैटल फीड दे यूनिट लाने बक्खी प्रेरित कीता जाई सकग। जम्मू कश्मीर लोक सेवा आयोग पीएससी दे चेयरमैन बी आर शर्मा होरें अज्ज राजभवन श्रीनगर च उपराज्यपाल गिरीश चंद्र मुर्मू हुंदे कन्नै मलाटी करियै ते पीएससी दे कम्मकाज कन्नै जुड़े दे बक्ख-बक्ख मसलें उप्पर चर्चा कीती। उ'नें जम्मू कश्मीर प्रशासनिक सेवाएं समेत बक्ख-बक्ख इम्तिहानें दे इंटरव्यू आस्तै त्यार कीती जा करदी रूपरेखा ते खाली पेदियें असामियें पुर करने दी प्रक्रिया तेज करने बारै बी उपराज्यपाल होरें गी जानकारी दित्ती। जम्मू कश्मीर दे चीफ पोस्टमास्टर जनरल मंजू कुमार होरें बी अज्ज लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे कन्नै मलाटी करियै उ'नेंगी मैह्कमे दे कम्मकाज ते उं'दे च कीते जाने आह्ले सुधारें बारै अवगत करवाया। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार बसीर खान होरें वीडियो कांफ्रेंसिंग राहें मनरेगा तैह्त ग्रामीण विकास मैह्कमे दियें बक्ख-बक्ख स्कीमें दी अमलावरी ते मैह्कमे दी कारकर्दगी दा जायजा लैता। एह्दे कन्नै गै उ'नें केंद्र प्रायोजित स्कीमें दी अमलावरी बारै बी जानकारी हासल कीती। ग्रामीण विकास मैह्कमे दी सैक्रेटरी शीतल नंदा हुंदे अलावा बैठका च ग्रामीण विकास मैह्कमे जम्मू दे डायरेक्टर, रूरल सैनिटाइजेशन मैह्कमे जम्मू दे डायरेक्टर ते होर दूए सरबंधत अधिकारी बैठका च शामिल होए। जिले दी जम्मू प्रांता दे डिप्टी कमिशनर वीडियो कांफ्रेंसिंग राहें बैठका च शामिल होए। बैठका गी संबोधित करदे होई सलाहकार होरें आखेआ जे मनरेगा जनेही स्कीमें दा मकसद ग्राएं, पिंडें ते दूर दरेडे इलाकें च स्थायी जायदाद दा निर्माण करना ते समाज दे कमजोर तबकें गी रोजी रुट्टी हासल करवाना ऐ। उ'नें अधिकारियें गी हिदायत दित्ती जे ओह् राश्ट्री ग्राम स्वराज अभियाना तैह्त पंचायत भवनें दे निर्माण ते सुधार दे कम्में गी तेजी करन तां जे उ'नेंगी तयशुदा समें दे अंदर सपूरा कीता जाई सकै। मुल्खै दी राक्खी, हिफाजत ते राश्ट्री सुरक्षा गी मजबूत बनाने लेई सरकार ने उ'नें मुल्खें थमां सार्वजनिक खुश खरीद उप्पर पाबंदियां लाइयां न, जिंदे कन्नै जमीनी बन्ना सांझा ऐ। एक्सपेंडिचर मैह्कमे ने इस बारै व्यापक सतह उप्पर अपनी हुक्म च आखेआ ऐ जे सरकार ने जनरल फाइनेंशियल रूल्स 2017 च संशोधन कीता ऐ तां जे भारत दी सुरक्षा ते राश्ट्री सुरक्षा कन्नै प्रत्यक्ष ते अप्रत्यक्ष रूपै कन्नै जुड़े दे मामले गी ध्याना च रखदे होई उंदे मुल्खें आसेआ बोली लाए जाने उप्पर पाबंदी लाई जाई सकै, जिंदा जमीनी बन्ना भारत कन्नै लगदा ऐ। विदेश मंत्रालय असल कब्जा लाइन उप्पर कारबंद रौह्ना ते ओह्दा सम्मान करना सरहदी इलाकें च रमानदारी ब्हाल करने दी बुनियाद ऐ। नमीं दिल्ली च मीडिया दे लोकें गी जानकारी दिंदे होई विदेश मंत्रालय दे प्रवक्ता अनुराग श्रीवास्तव होरें आखेआ जे 1993 थमां भारत ते चीन बश्कार कीते गेदे नेकां समझौते इस गल्लै दी तसदीक करदे न। उ'नें आखेआ जे चीन फौजें दा इस ब'रे दा बर्ताव, जेह्दे च मती तदाद च फौजें दी तैनाती, व्यवहार च तब्दीली ते बिजन कुसै आधार दे कीते जाने आह्ले दावे आपसी समझौते दा पूरी चाल्ली अनादर ऐ। प्रवक्ता ने आखेआ जे भारती पक्ख ने इस गल्ला गी स्पष्ट करी दित्ता ऐ जे भारत असल कब्जा लाइन गी मनदा ऐ ते ओह्दा सम्मान करने लेई वचनबद्ध ऐ ते मुल्ख एलएसी दी यथास्थिति दी बदलने दी इस बक्खी कोशिश गी कदें कबूल नेईं करग। जल शक्ति मैह्कमे दे सचिव एम राजू होरें कल उज्ज बहुमुखी परियोजना दे मुंढले कम्में दी प्रगति दा जायजा लैता ते मुतलका अधिकारियें गी बकाया मजूरियां तौले हासल करवाने लेई आखेआ। कठुआ जिले दे उज्ज दरेआ पर बनाई जाने आह्ली इ'नें परियोजनाएं उप्पर 9,16,700 करोड़ रपेऽ दी लागत औने दा अंदाजा ऐ। जल शक्ति विभाग दे कबीला मामले दे मंत्रालय समेत बक्ख-बक्ख थाह्रें थमां बकाया पेदियें मंजूरियें बारै जानकारी हासल कीती गेई। रक्खड़ी दे ध्यारै गी ध्याना च रखदे होई डाक मैह्कमे ने भैन भ्राऽ दे सुच्चे हिरख आह्ले इस ध्यारै गी मनाने लेई रक्खड़ी दे लफाफे ते रक्खड़ी किट पेश कीते न। इंडिया पोस्ट मताबक रक्खड़ी लफाफे वाटर प्रूफ ते टैंपर प्रूफ न ते एह्दी कीमत 10 रपेऽ ऐ। डाक खर्च बक्खरा। रक्खड़ी लफाफे समेत रक्खड़ी किट, जेह्दे च रक्खड़ी, टिक्का ते बदाम बगैरा शामिल न, दा मुल्ल 25 रपेऽ ऐ। एह् लफाफे जम्मू, गांधीनगर, उधमपुर, कठुआ, रजौरी, श्रीनगर, अनंतनाग, लेह ते बारामूला दे मुक्ख डाकघरें थमां उपलब्ध होङन। एह्दे अलावा इस रक्खड़ पुन्नेआ पर भ्राऽ अपनियें भैनें लेई सुकन्या समृद्धि खाता खोह्ल्ली सकदे न ते डाक टिकटें उप्पर भैनें दी तस्वीर छपवाइयै माई स्टैंप दा तोहफा बी अपनियें भैनें गी देई सकदे न। 12 टिकटें आह्ली माई स्टैंप शीट 300 रपेऽ दी च खरीदी जाई सकदी ऐ। माई स्टैंप गांधीनगर, उधमपुर, श्रीनगर ते लेह दे मुक्ख डाकघरै च दस्तयाब होग। डोडा जिले दे दूर दरेडे इलाकें च रौह्ने आह्ले लोकें गी बिजन कुसै परेशानी दे बैंकें दी स्हूलत हासल करवाने लेई जम्मू कश्मीर बैंक ने भलेसा दे चिल्ली ग्रां च खिदमत केंद्र कायम कीता ऐ। अज्ज कायम कीते गेदे इस केंद्र दा उद्घाटन गंदोह दी मुक्ख बैंक शाखा दे मैनेजर माजिद मीर होरें कीता। इस मौके गंदोह दे एसडीपीओ नमाज खांडे होर बी उत्थें मजूद हे। बैंक मैनेजर होरें दस्सेआ जे कोविड-19 महामारी गी दिखदे होई जिसलै सोशल डिस्टेंसिंग ते दूइयें हिदायतें दा पालन जरूरी ऐ, इस खिदमत सेंटर च कायम कीता जाना तां जे लोकें गी उंदे घरें दे कोल गै बैंक दियां सब्भै स्हूलतां हासल होई सकन। होती है, लेकिन फिर भी बहुत मुश्किल हो जाता है लोगों को संभालना। वो चीज़ें जब कम हो जाएंगी, उनको डोर स्टेप पर जो ये नरेगा है, वो पासबुक्स की एंट्री है, उसके बाद जो ओल्ड एज पेंशन है, हैंडीकैप पेंशन है, या बिजली बिल्स के लिए कतारों में यहाँ रहना पड़ता है, जिससे कि सोशल डोगरी खबरें दे इस बुलेटिन च इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।